छकः जिपिं सकलें मुना धायेत व झी येशू नां जक तःधंगु नां। सुया नामय् सकलें पुलिं जुइ हे मानि, झी हे प्रभु धकाः सकसिनं नाला काये हे मानि प्रभु। छाय्‌धाःसा छिसं जक हे योग्यम्ह परमेश्वर जुयादी, छिसं जक पवित्र जुयादी, छिसं जक येशू जुयादी। गुगु नांयात च्वय् हुने योग्य नां, प्रशंसाया योग्य नां, भक्तिया योग्य नां, आराधनाया योग्य नां। सुनां चाहिँ जिमित हानं काःवयेत बाचा ल्हानादीम्ह प्रभु येशूया नां। प्रभु, छितः जिपिं सकलें मुनाः हानं सुभाय् बियाच्वना प्रभु। जिपिं थौं गथे खः, अथे हे छिगु चरणय् वयाच्वनागु दु। प्रभु, जिपिं थन मेपिं मनूत थें न्ह्यःने छपाः ख्वाःपाः, न्ह्यःने छपाः ख्वाःपाः तयाः मखु प्रभु, तर जिपिं गथे खः, अथे हे छिगु न्ह्यःने वयाच्वनागु दु प्रभु। छिगु नांयात महिमा बीत, छिगु नांयात च्वय् ल्हानादीत, छिगु नांयात जय जयकार यायेत प्रभु। जिमिगु नुगः खनादीम्ह प्रभु छि छम्ह जक जुयादी प्रभु। जिमिगु मन मस्तिष्क खनादीम्ह, जिमिगु प्रति बिचाः थुइकादीम्ह छि छम्ह जक प्रभु जुयादी। वय् जूगुलिं जिपिं गथे खः अथे वयाः छिगु नांयात च्वय् ल्हानाच्वनागु प्रभु। छिगु नां महिमा जुयादी विश्वास याना। हानं छकः थन दक्व निंतिं छितः सुभाय् बियाच्वना प्रभु। जिपिं लिक्कं तापाकं न्ह्याथासं जिपिं थन मुनु जूसां नं प्रभु, जिपिं सकसियापाखें नं छि महिमित जुयादीगु दु। जिपिंपाखें छिसं आराधना कयादीगु निंतिं छितः हानं छकः सुभाय् बिसें थ्व महिमा, आदर, जय जयकार छिगु चरणय् हसें थ्व दक्व आराधना भक्ति छायाच्वना प्रभु येशू ख्रीष्टया नामं। जिपिं सकलें फ्यतुइ।